दर्शन करी जुआड़े जीबुरे धन सबु अनुकूल शुभ हेब तोर भलरे कटिब दिन भलरे कटिब दिन माँ बुढ़ी मंगला को दर्शन करी जुआड़े जीबुरे धन सबु अनुकूल शुभ हेब तोर भलरे कटिब दिन तोर भलरे कटिब दिन। चला बाटे कंटा हे जीव फूल हे जीव फूल खरा हे जीव छाई मालो खरा हे जीव छाई बुढ़ी मंगला तो पाखे पाखे थीब से परा मंगल मई मालो से परा मंगल मई माँ बुढ़ी मंगला को सुमरण करी जहा तू करी बुधन न होइबा कार्य होइब निधार्य धन्यता महिमा धन्य धन्यता महिमा धन्य। सिंदूर तो कपाले थिले हबु तू जगत जिता हबु तू जगत जिता पण तो घोड़े रखिथिब से तापाते नई दे मथा मथा तू तापादे नई दे मथा माँ बुढ़ी मंगलार पाद तले पड़ी जहाँ तू मागिबु धन सकल भाव पूरण करिब तो हाथ न हेब शून्य धन रे भलरे कटिब दिन धन्य तो महिमा धन्य मालो धन्य तो महिमा धन्य। जय जगन्नाथ जय माँ बुढ़ी मंगला मु आपण मानकर श्रीचरण महांती भावर भजन टे गाइली माँ बुढ़ी मंगलांकर कटकर पाटरा साईर अधिष्ठात्री देवी माँ बुढ़ी मंगला प्रत्येक ठाकुराणी जो माँ
ଡାକିଲେ ଓ କରେ ସାରା ଅଞ୍ଚଳକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼େଇ ମା ରଖିଛନ୍ତି ବୁଢ଼ୀ ଠାକୁରାଣୀ। ମାଙ୍କର ଗୀତଟିଏ ଗାଇଲି, ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କଲି। এই ଗୀତକୁ ଲେଖିଛନ୍ତି ଆଗଧାଡ଼ିର ଲେଖକ ଯୁବ ଗୀତିକାର ଅରୁଣ ମନ୍ତ୍ରୀ, ଆଉ ସଙ୍ଗୀତ ଦେଇଛନ୍ତି ଆଗଧାଡ଼ିର ସଙ୍ଗୀତ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ପ୍ରେମାନନ୍ଦ। ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଅରୁଣ ମନ୍ତ୍ରୀ ଆଉ ପ୍ରେମାନନ୍ଦଙ୍କର ଯୋଡ଼ି ମିଠାରେ ମିଠାରେ ଭରିଯିବ, ମହୁ ଝରିଯିବ। ପାଟଣା ସାହିର ସମସ୍ତ ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ, ବୁଦ୍ଧିଜୀବୀମାନଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ଆଉ ବିଶେଷ କରି କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ମୋର ଭାଇ ବଡ଼ ଭାଇ ସୁଧାକର ମିଶ୍ରଙ୍କୁ ବିଶେଷ କରି ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ତାଙ୍କ ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟରେ ଗୀତ ସବୁ ତିଆରି ହେଇଛି। ଯେତିକିଟି ଗୀତ ତିଆରି ହେଇଛି ଚମତ୍କାର ହେଇଛି। ଭାବର ଗୀତଟିଏ ସମସ୍ତ ସବୁ ବର୍ଗର ଲୋକଙ୍କ ହୃଦୟକୁ ଏ ଗୀତ ଛୁଇଁବ। ଆପଣମାନେ ଏ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଗୀତ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଜୟ ମା ବୁଢ଼ୀ ମଙ୍ଗଳା।